सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बकरीद के अवसर पर ईदगाह में उमड़ल नमाजी सभे के भीड़, एक दूसरा के दिलन बकरीद के बधाई। बिहार विधानसभा चुनाव से ठीक पहले बिहार में अलगे अलगे आयोग के गठन कैल गेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार अधिकारी सभा से कहलन कि अधिकारी लेल पटना में जल्दी से जल्दी 10 मंजिला भवन बनावल जाए। राहुल गांधी चुनाव आयोग के विरुद्ध दिलन अटपटा बयान, कहलन चुनाव में अगला बिहार के चुनाव फिक्स है। भाजपा कहलक कि राहुल हार से हथन हताश। देश भर में 30 गो स्लीपर वंदे भारत ट्रेन ई बच्छर चलावल जा सका है। बहराइच में खूनी भेड़िया के आखिरकार वन विभाग कर्मी धरलन। दिल्ली में एगो 9 साल के लड़की के साथे दरिंदगी कैल गेल, बाद में ओकर हत्या कर देवल गेल। अमरोहा में नकली नोट छापे वाला कुछ युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। बेंगलुरु भगदड़ में मृतक सभे के अब 10 लाख के जगह 25 लाख रुपया मुआवजा दिल जाए। बीजापुर में 2 गो महिला समेत 5 गो नक्सली के पुलिस कर दिलक ढेर। यूक्रेन पर रूस 200 मिसाइल से कैल हमला। मंगल ग्रह पर माउंट एवरेस्ट से भी ऊंचगर ज्वालामुखी है। अमेरिका के उप विदेश मंत्री लैंडाउ कहलन कि आतंकवाद के खिलाफ लड़ाई में भारत के साथ है अमेरिका। कोलंबिया में राष्ट्रपति के संभावित उम्मीदवार उरिग्वे के एगो चुनावी प्रचार के दौरान मारल गेल 3 गो गोली। हमलावर के पुलिस कैलक गिरफ्तार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 563 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता खालिक हुसैन परदेसी और संचालन डॉक्टर निरंजन श्रीवास्तव कैलका। गया के वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर सच्चिदानंद प्रेमी के पत्नी विशंभरी पद्मा के 69 बच्चर के उम्र में हो गए देहांत। मंत्री डॉक्टर प्रेम कुमार कहलका कि गया जिला में देसी गाय पाले पर दिल जाए सरकार के तरफ से बढ़ावा। आओ अब कुछ खेल के समाचार। फ्रेंच ओपन के सेमीफाइनल में जोकोविच के यानिक सिनर 6-4 7-5 7-6 से हरा दिलन। नॉर्वे शतरंज कॉर्लसन 7वां बेर जीत लेलन। भारत ए के 348 रन के जवाब में इंग्लैंड ए 1 विकेट पर 58 रन बना के खेल रहा है। उम्र धोखाधड़ी मामला में भारत के 30 गो पहलवान के निलंबित कर देवल गेल। ताइवान ओपन में ज्योति या राजी के भेटाइल है स्वर्ण पदक। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से तापमान चढ़े लगा। 10 से 13 जून के बीच आंधी पानी के है आसार। मानसून अभी कहूं अटकल है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।